के बात है, घाल भी लेगी ना? घल रे, ठवा देगा। ठवा देगा, घल लिया तू, मैं उड़ै आऊं खाचे के मैं। मैं भी तो खाचे में खड़ी हूँ। फिर खड़ी, मन्ने शान करे कोई। फिर घलेगा तू, आ नहीं सकता आगे ने। बकवास लाग रही करूँ। हाँ, मैं बकवास करूँ, तू नहीं ना, अच्छा ठीक सै ना, ले। के है यो? यो सै, सुनगी? कितना बर्दाश्त करण लाग रही हूँ, उतना सर पे चढ़ण लाग रहा तू। एक बात बताऊं, बड़ा टेटवा ना पाड़े, ठीक सै ना? निगाड़ा मारूंगा, मेरी सासू वाली कोनी, धरती के मैं चल जाएगी। शर्म कर ले, जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, धरती में लागेगा जाके ना। ए बेशरम रांड, तन्ने हाथ तो ठा राख्या मेरे ऊपर, और कसर के छोड़ दी? अरे ना है, आए ना, जिस दिन ठा दूंगी ना, उस दिन तो देख ले, तू गांव में मुंह दिखाने के लायक नहीं रहेगा। ओ, मन्ने बोल कुण जागा, कदे नहीं सोच दियो तू, अरे चाल के दिखा मन्ने, अरे कह के दिखा एक बार, तेरे जी ने काट दूंगा एक बार। जितनी तेरी जबान चले ना, उतने तेरे हाथ चले जरा, काम की रेल बना दे तू। काम कर करके ना सारे काम फिट कर रखे मन्ने। एक भी छोरा बता खाली बैठा कौन सा? इन छोरे कमाण लागे, मैं तो बैठूंगा और ताश खेलूंगा। तेरे क्यों जोर आओ सै? तेरे तो छोरे काम पर लगा दिए, घर में बहू आ रही है तो ठाली बैठने का हक मेरा भी सै। तू 24 घंटे में तो मैं कितना गड़ू हूँ, तेरा खाऊं, जाके कह बुआ ने, मन्ने क्यों शान दिखाओ तू? मेरे ऊपर गुस्से क्या कर मारे मेरी सासू के? और घर में चल, तन्ने मैं बनाऊंगा रे। और वो काम राम देखण लाग रहा है। गुस्से गुस्से नहीं, बेरा ना के के मार दूं मैं तेरा ठेका हाँ, तू नहीं मारेगी, मैं तेरा आड़े धर दूंगा गुट, देख ले। मेरे कहना गुट चलाओ मन्ना, मैं पहला बताऊं तन्ने। हाँ ना, बहुत कुछ कर दूंगी। तू करके दिखा। भाई ना। तू आज करके दिखा मन्ने। तन्ने सारी उम्र काट दी, तेरे पे दाढ़ी की मूसी की कोनी मरी, तो कर देगी मेरी सासू की, खा के गोबर करेगी। ना तन्ने के उनसे मूसे मार दिए, तू भी तो खा के गोबर करे है, अगुने गैल गैल समेट्या करे। घणी ना बोले, हद पार ना करे, थाप आऊंगा तेरे मुंह के ऊपर, आकर मर ले। तेरे तो राम बचावे। अरे ब्याह चाली, ये गोसा ने ठा ले, यार, चाहे फूका मर जाइए तू। मन्ने आग लगानी सै, तू ले जी, तू पड़ जा, मैं लगा ले तू। मैं तो कह भी कोनी ठा के ले, ठा ले ये तेरे ना। देखी ने, बेकार की, अरे अग्गो नो मैं बनाऊंगा तने। अच्छा, मैं बात सवा बता क्या तो कोन देंदी माँ? गादड़ की जूं रोण लाग रही है। है, सारा पड़ोस कट्ठा हो लेगा, नु सोचेगा किमे न किमे हो गया इनका है। तो मैं तो चाहूँ सारे पड़ोस ने के सारे गांव ने कट्ठा कर दो। मैं तेरे बाप के लिए एक तलाक ते रहना नहीं चाहती। इन्हें खोपरा खा लिया, छाती में रात घेर दी मेरे। अरे तो फिर तू बाप के लिए क्यों रहा करे है? तेरा बहू वारी करना, उनका तो रहा करे। अरे बापू तो रखे, तू सींग मारण जा करे। मैं ना तेरा बाप हो, सींग फसाण मेरे थी। कसिए तारने होया रे उसने। अरे मैं गितवाड़ में जा रही थी, एक तसला ठवाया था, मैं तसला ठवा दे, उड़ा रागड़ बना दिया इसने। आप तो ताशा पे बैठे रहेगा, मेरे सारे काम ने रोए जाएगा यो बेहुदा। ओ भाई, मेरे तो एक बात समझ में आवा है, इन माँ बाबू के बीच में ना पड़ेंगे ना तो ठीक रहेंगे। अरे के करूं, पड़न का जी तो मेरा भी कोनी करदा। सारी उम्र तो आपां ने काट दी, इब ये बहू आ रही हैं, ये और कोनी किते बोलण जोगी रहेंगी। लोग नु कहेंगे इनके सासू सुसरे की कोनी बनती आपस में। अर माँ, सासू ने देख के बहू चाल्या करे। हाँ तो ठीक सै भाई, तम नु करो, मेरे घेटी में गूठा दे दो, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। ठीक सै, मैं तेरे बाप धोरे कोना रहूं, मैं तलाक लूंगी, तलाक। और तेरे मामा धोरे फोन करो इब्बे। बुढ़ापे में तलाक लिया करें के? हाँ भाई। बेहुदा करवा दे माँ। मैं बेहुदी होण लाग रही। कोई सा भी साल के तेरा बालक कौन ना हो रहे सैं। मैं नु कहूं, मेरी मेर में तो कोई सा नहीं बोलता। अपनी लुगाई की मेर में चल रहे, अपने बाप की मेर में चल रहे, मन्ने फूकिया उठा के न जीती जागती ने। बता दे, मेरे ना क्या बाबू ने फांसी तोड़ दिया? ना मन्ने छोड़ दो भाई। तो हम तो तेरे को गलती कर दी, हम दो जान दिए। बात के चुपचाप बैठ जा। अरे एक बात और है भाई, ई भी रो है या, 2 मिनट पाछे फेर एज टूट जाएगा, हैं, भूंडे हम बन जाएंगे। तम भी घर में रहो हो, एज पाट्या जाके तेरे बाप के बिना मेरा, हाँ। हैं? वो कितना पड़ा रहो, कदे भी मैं नू कहती रे, फोन करके बूझ लो, कड़ा पड़ा है, मरा है, जीवा आ जा। ना तो बूझ जाएगी, कम से कम अगला की शांति हो जाएगी, कौन लड़ेगा तेरे के लिए? हाँ, वो रोना भी नुए पड़ रहा है। मैं बूझ लूं। कोनी बूझ राखी। हाँ, मैं बूझ लूं जादू की। वो चाहे मन्ने बूझे ना बूझे, वो सुक्के भी पूछे, तेरे रोटी खाई सै, जीवे सै, मरे सै, और तीसरा तेरा भाई, वो उड़े बाहर पड़ा, एक बार भी फोन करके नू ना पूछता, कमीन। अक माँ, तू के करी थी, तू ठीक सै? दोनों भाई इतने ठीक ठाक रखे, मेरा बाप तेरी जात पूछे ना पूछता। अरे मन्ने मार दो रे तीनों जणे, हरामजादो। ए माँ, तू रुक जा, तेरा हार्ट फेल हो जाएगा, लेने के देने पड़ जाएंगे हमने फिर। भाई बेरा कोनी के करवा कमाने की माँ, माँ ने तो नूर बनाए दिया जाना, तो इसका तो बहू भी फांसी दे है, बालक भी फांसी दे हैं। बाकी मैं बात सै थोड़ी देर में तेरा समझ में आ जाएगी, क्यों तो म्हारी बुढ़ापा में खराब माटी करान लाग रही है। अरे इसा के मोटा दुख सै माँ तने, ये को तने खाने काले पहाड़ पे धक्का देंगे के? अरे धक्का दो, बढ़िया रह जाएगा, पर तेरे मामा ने बुला दो, मैं कोना रहूं आड़े। बुला दिए भाई मामा ने। तम बता दो, थारे बस की हो तो ठीक सै, ना तो मैं मेरे भाई धोरे फोन करूं, फोन ले दे। अब मामा ने बुला देंगे जब बैठ के बात कर लेंगे। एक बार फोन करो, बता दो करो के नहीं करते। तो फोन तो कर दूंगा मैं। ना मैं फांसी खा के मर जाएंगी। मरे मन्या, पर मैंने वो तलाक अरे तो मिला दे यार भाई, करा दे बातें। अब बात कर, रगड़ बना रहे हैं। मामा नमस्ते। मेरी बात करा। ले, ले, ले। भाई, क्या करने लाग रहा है? सूता उठे तो मुंह आड़े आके धोइए। भूखा सै तो रोटी आड़े ए खाइए, और आड़े मेरी बात सुण लेगा तो रोटी भी हजम नहीं होंगी, गले तै तले टूक नहीं उतरेंगे। इसी कोई बात कोनी माँ, आराम तै आ जियो। क्या जी आराम तै, मेरा जीणा हराम कर रह्या आड़े। भाई तू तावली आ जा रे, मर गई। मैं भी रोण लग गया। दोनों बाहण भाई एक से हो। माँ, कोई बात नहीं। तू चुप हो जा बस। घणा ए गाग में घी मन्नै गेरै तू कुत्ते। माँ। चला जा बस। मन्नै फूटी आग नहीं भाते तम। पैदा करके रोऊं तमने मैं कुत्तो। तीनों के तीनों एक से हरामजादे। खबीस। ले सर, उस लंबू धोरै फोन कर दे। वो आंदे हाड़ देखूंगा के तोप चलावैगा। कै बर आ लिया, कै बर जा लिया, बेरास्ता ना रहणा ही ढूंढ में सै। किते जाण नै जगह तो कोनी। मामा राम राम। राम राम बेटी, राम राम। के ढंग करेगा, नू बता दे मन्नै, यो घर बसावैगा, कोनी बसावैगा? या बात मन्नै पूछै तू? और किसनै पूछूं तो मैं? मन्नै पूछै, मन्नै क्यों पूछै तू? सारी बात तो फोन कर दे और मुंह उठा के आ जा रहा है। इतना ना बोल, कुर्ता भगना नहीं करे। ए, कोनी बसण दे। हाँ, ना बसण दे। वा चीजें तो बोलण लाग रही है। ये हर सब बोड़ मार दे, बेच कोन रखी हमने वा। भाषा भी क्या कर बोला है? ओ, तो हक की तो बात कहोगी। ये हक की बात कहोगी? अरे सारी एक की कहो, एक भी हक की कोनी कही इसने। अरे आ गई, इब देख ले, बोलेगी ऐसा, सपने की देख, नाक ना, तू तो बता क्या कहे? तू तो मेरे भाई की जबान नै कोनी काटता। नाक तो तू सै काळा। मैं किमें बोलूं सूं, आंधा सिर पर चढ़ा, तन्नै तेरा भाई समझाणा चाहिए। बुलाया है मन्नै। अरे एक बात बताऊं, तेरा आगे बूढ़ा समझ में आ ली क्या? मेरा कोनी आवै, मेरा कद आओगी, तेरा नौ दादी कद आओगी? मेरा कोनी आवै, कदे कोनी। हाँ? या तेरी बात नहीं, ले जा, मन्नै कोनी जरूरत इसकी। अच्छा, या बात कर रहा था, ठीक सै, ले जा, ले जा, रह लिया रे। तन्नै कह्या, मैं घर बसा दूंगी, बसा दूंगी, पर यो माणस आज मन्नै तू कहे, तू चली जा, तो मैं चली जा, कोन रहूं। ये चाल बढ़िया के फालतू कोन तू मारता है। मामा, मेरी माँ फालतू मारै भी कोन्या। तम किसी बात करण लाग रहे हो? इस उम्र में उड़ै जाके बैठती अच्छी लागेगी? और हमने एक बात बताओ ने, के बाबू गेले रिश्ता थोड़ी है माँ का, हम भी तो किमें लागते होंगे। और के मामा, जै माँ इस घर तै चली गई तो म्हारे धोरै के रह जागा? आए, आए बेटी, मन्नै नू बता दियो, थम के सुथरी बतलाई हो? देख, ये हो सै घर बसाण के काम है, हैं? उसने तो घर तो नहीं कर दी, ले जा तेरी बेबे नै। मामा, ये भी गलती माफ कर दो म्हारी। भाई, आगे तो माँ नै किमें ना कहने। ये नू बताइए, घर में ना रहती के? रोज म्हारे दोनों की तू तू मैं मैं नहीं सुनती के? तम गलत कौन हुआ? तम कोई सी भी चीज नू बोलते हो, बाबू तू आड़े गलत बोला है, तू आड़े मत बोला है, मामा, ठीक सै। एक बात बताओ, हम सेवा पाणी ना करते हो, हम किमें कहते हो ने, तो हम है ना कुहाण के हकदार हैं। ये बाबू ससुर का नहीं। ए, थारे गेल के सारी जिंदगी कट जाएगी। कितने साल हो ले मन्नै इस माणस गेल जिंदगी पे मन्नै समझ नहीं पाया। माँ, जिंदगी म्हारे गेल कटेगी बचोड़ी तेरी। बेटी, मैं बताऊं, सुसरा हुआ राह सर का। हक की बात हो ना, बेशक कह दिया, कोई दिक्कत कोनी है। कह देंगे मामा, आगे तो बोल पड़या करांगे, जब बोलना भी पड़ेगा तो, पर नू मत ना ले जाओ, अच्छा कोनी लागे, म्हारी भी बेइज्जती, थारी भी बेइज्जती। कोई दिन मन्नै टैण दो, इसका आँख हो जाएंगी, ढीठ आ जाएंगी इसकी आँखां में। उसका नहीं जाणा ना, राजी सलामत सौ बार जा। अरे एक बात बता ना माँ, क्यों इस उम्र में ढीठ ना आवे? काम करण नै बहू है, कमाण नै छोरे हैं, इन्हें कड़ै लुगाई मैं चाहिए। थारे तै हाथ जोड़ूं, इन्हें टूक मत दियो। ठीक सै, इन्हें इसके दिन दिखा दियो। अब इसकी आदत किसी होगी बुढ़ापे में, ये रोवेगा बैठ घर में। बेटी बड़ेगा ना, चार बार सोचेगा, ये तो घसड़ता नहीं पड़ जा है यो। मामा। हाँ, घर आली सै, चाल, रोटी मांग लिए। मामा, देखो, नुगरा माणस होगा ना, वो तो क्या है कि शर्म कोन करै। अर देखो, हम नू तो ना कर सकते कि बाबू की रोटी खोस लेवां, पर हम इतना जरूर कहवां हां, अक माँ नै भी आगे तै कोन्या कहण द्यां जद तक म्हारी चालेगी। अरे, इस माणस नै कितै उठण बैठण जोगी नहीं छोड़ रखी, बाहर लिकड़ूं, बाहर आ जाएगा तमाशे दिखाण। कितै रहूं के मैं, थम बता दो, कितै जाऊं के, गैर हांडूं के मैं, अक मन्नै खसमाना कर रखा बाहर। खेत मत भाज्या, समझ की जीव है। मान लिया भाई, राम बरसा सा किम ट्यूबवेल चला रहा भाई, हाथ धो ली थी, हाथ धो ली थी। मैं कहा, तू आ जा, राड़ नै, राड़ नै बढ़ाया कोनी करै। तम मन्नै एक बात बताओ नै, अरे आदमी बिना लुगाई की कड़ै कदर है? कितै कदर कोन्या। दो घरां की बेइज्जती होगी, अक बुढ़ापा में आड़ै आके बैठी सै, लखण इसे सै, तड़के म्हारे पे भी उंगली उठेगी, अक सासू इसी तो बहू भी इसी लिकड़ेंगी। आप इसा काम क्यों करां माँ? ए बेटी, ये सुनी सुनी बात कहो सै ना, ये इस बुढ़ंगड़ नै कह दी कि मुझको दिमाग में आ जा। कोई बात कोनी मामा, हम बाबू तै बात कर लेंगे, पर थम माँ नै ना लेके जाओ। भाई, ये इतनी बड़ी बड़ी बात ये करण लाग रही है, नू बता, ये नू कह माणस गेला इज्जत सै, हैं? अरे जब वो आदमी है, उसका गाल में इज्जत तारण लाग रहा है, कित का आदमी सै वो, नू बता, इससे तो बढ़िया ना के तो मर जा जहर खा के ना, के उस आदमी नै छोड़ दे, तलाक ले ले, और मैं तलाक लेऊंगी। ए माँ, ए माँ, बस मामा समझा ना। थोड़ी खत्म होया करै, गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी ए कोई। पुष्पा, ये बहू का सै ना, इस तरह मान ले कि बात कोना, ठीक सै? इब काई काई और रहण दे, पड़्या रहण दे। और ना बोल्या कर, ए बेटी, दो रोटी देओ ना, इसका हाथ ना पुजा करो, हम दिया करो बेटा। दे आवांगे, तम भी बैठो। ठीक सै भाई, पल्ला झाड़ जा तू भी, ठीक सै? मामा, चाय पाणी ले आवां, बैठो। ए, मन्नै कोना भुंडी लागदी, ले मैं तो इब ले जाऊंगा। हाँ, ले। फिर ये बहू देख के सुधी है तो तेरा बल सा कम तै कम है। कितना ये जब वो बोला है ना, चिंगाड़ मारा है, कोई सी ना बोलती, कौन सी सारी की सारी खून में बड़ जाए। ऐसी तो कोन है, जब मैं सुनी सुनी बात कर दी, देख, यो फोन फेर आ गया, जब भगवान का मत। एक घंटे के में काट देंगे, कद आ रहे हैं, ये वाला पाणी पे बांधी है ये। खड़ी रहण दे थोड़ी हाण, यो राम और ढाळ हो रहा है। के और ढाळ हो रहा है, हैं? घरां क्यों ना आया तू? कितनी हाण हो ली यार, मैंने कई फोन कर लिए, फोन क्यां तै नहीं ठाया? तन्ने भी कती शर्म तार गी काका था। हाँ, ये बता के हो गया, क्यों गर्म हो रही है? गर्म भी ना हूँ, घर नै जाके देख के उधमो सुतर रहा है। वे तेरे माँ अर बाबू, वे मरेंगे आपस में कटकै नै। मैं बताऊंगा तन्ने पते की बात है, जितनी वे लड़ाई करे है ना, उस तै घणा प्यार है। कित्ते प्यार प्योर कोन्या, वो माँ नै मामा बुला रख्या था। अर अच्छा भला मैं तो राजी थी, चली जावै अर 10-15 दिन किमे छोह ढील आवै अर। इब न्यू बता, जे छोह में फांसी फूसी खागी, सारा कुणबा जांगे जेळ में, ओड़ै सरिया भीतर लखावैगा। मैंने कोई इतनी नाट रै, मैंने माँ तै भी बात करी थी मामा के आणे तै पहले। ठीक सै, अर कोई ना आगे तो गई तो नहीं है ना? जाण दे वो थारै, वो तेरी भाभी बेरानी, वो तो मुंह में जबान नहीं उड़ा, न्यू तुर तुर बोलै थी कती। तो बोलण दे, मैंने कहूँ, ये कटो मरो, इन बीच में मत बोल्या कर। बीच में बोलण की बात कोनी, मेरी बात सुण ले ध्यान तै। इस तै पहले इस घर का नाश होवै, अपणी न्यारे ढोबरे टेक ले, फायदा में रह जाएगा। बेबुद्धि की लुगाई, दिमाग तै बोल ले, के बोलण लाग रही है? अरे ढूंढ बस रहा, राजी कोनी के इसने देख के। बस रहा यो, इसने बसाया कहवै के तू? रोज तीसरे दिन लोग छत्तां पे चढ़ चढ़ जुलूस देखे हैं तेरे माँ बाबू का। इनने ना सारी जिंदगी काट दी, इन कदे लड़े हैं और कदे प्यार तै रहे हैं, वो इनकी आपस की बात सै, बीच में हम बोलेंगे ना तो हम बेहूदे होंगे, तो बड़का फर्ज नहीं बनता बीच में बोलने का। मैं तन्ने न्यू ए समझाऊं हूँ, टेम रहंदे सारा बंटवारा करवा ले। मैं दड़ाक धर दूंगा, जे न्यारे होने की बात दोबारा कही है तो। लुगाई है, लुगाई के हद में रह। फायदे की कहूँ मैं? मन्ने कोई फायदा चाहिए ना, बकवास कर रही। सारी उम्र बाळकां ताईं दुख पावांगे। मेरी तो आज भूंडी लाग है तन्ने, पाछै पछताओगा, फिर बेरा पटेगा, फिर रोओगा के लुगाई तू सही कहवै थी उस दिन। माँ, रोटी सिक गी, ल्या दूं के? यो के कर रही है माँ? के करूँ थी? आज ये टूम क्यूकर काढ़े बैठे हो? देख, ये मेरी सासू ने दिया था मेरे ती। सोने का है? मतलब दादी ने दिया था, हैं? हाँ। दिखा। सुथरा है जमा। उस टाइम तो इसे चालती होंगी भारी भारी टूम। अरे, ये मेरी चाचस ने दिया था। यो तो सुना माँ, जमा ए। तबीज जी बरगा है यो, देख, यो देखे मधु। इसमें तो हीरे लाग रहे हैं माँ, किरा। ये मेरे पित्तस ने दिए थे। बस। सै तो सोना तो है। सारी सोनी ले रही है माँ। और ये सै कुछ दिन की मेरे धोरै। मतलब? बेचेगी माँ इन्ने? माँ, रो के धर, के बात होगी? बेचूं कोना बेटी, पर ये मैंने फैसला ले लिया। किसा फैसला माँ? तलाक का। ये मैं तेरे बाबू धोरै रहूं कोनी। सारे गाजे बाजे बजा के देख लिए। इस माणस की मेरे गेल्या पार पड़े कोनी। माँ, ये क्यों ने बातां में उलझी पड़ी है तू? उस दिन भी कही थी हमने तो, अगर दोबारा ऐसा कुछ होगा तो हम समझावांगे बाबू ने। मन्ने रहना पड़ रहा है, वो झेलना मन्ने पड़ रहा है। थम तो कोई बात सै अपने भीतर बड़ जाओ। हाय माँ। छाती पे तो मेरे पे धरया जा रहा ना यो आदमी। तो न्यू देख ले ना, दुनिया के कहेगी, बुढ़ापा में तलाक थोड़ी होया करे। ए, ठीक सै, माँ किमे सोच जा, उससे तो बढ़िया तलाक के है, न्यारे होकर रह लेंगे, देश के हुए हैं तलाक। देखिया, कितनी बढ़िया बात कही है इसने, ना तो मैं खा के मैं मर जाऊंगी। माँ, दुनिया तमाशा देखेगी। देखेगी तो देखे जाएगी, तमाशे होने लग रहे घर में, वे कोना देखता के कोई, माँ, हैं? तुम बड्डे हो, तुमने तो समझनी चाहिए ये बात, और बाळकां ती समझानी चाहिए। अरे सारे गांव राम ने नू बेरा है, यो आदमी किसा है, और सब नू शाबाशी देंगे, ठीक हो गया। पुष्पा ने गोली खाकर अपनी जान दे दी, पैंडा छुटा गई इस आदमी ते। तुम, तेरे किमे होगा, हम तो क्या जोगे ना रहांगे। अर माँ देख, ठीक है, तमने नू लागे है, कोई दिन दूर रह के तम संभल जाओगे, तो तलाक देने ते पहले ऊं दूर रह के देख लियो। बस, मैं तो नू चाहूँ, थम जौन सी भी घर ने बढ़िया तरह बसा लोगी, ये टूम उन्हें दे दूंगी। माँ। और मैं अपना एक बात बताओ ने, इस घर का पैसा धेला, टूम टेकरी, सब एक तो थम संभालो हो, हैं? म्हारे में इतने गुण कड़े हैं कि सब हम संभाल सकां? फिर मैं रहूं ना गी आड़े, तो थमने तो संभालना है, ये जिम्मेदारी थमने लेनी है। माँ, तम हो तो यो घर जुड़या है, थारे जाने तो बिखर जाएगा, सब न्यारे हो जाओगे, कौन संभालेगा किसने? थम अपनी बात ने मेरे ऊपर क्यों थोपण लाग रही हो? बस मैं इब नू देखना चाह रही हूँ, 2 महीने हैं, जौन सी बढ़िया तरियां घर ने बसा लेगी, ये टूम टेकरी अपना धोरै राख लियो और चला लियो अपना घरवासा। ठीक सै, जुकर तमने सही लागे। अच्छा, रोटी ल्या दूं थारे खातर? कित टूक पावां है शालू, मने कुछ अच्छा कोना लागता। बस इसा जी करे जणु मर जाऊं। ए माँ, इसी बात ना करया करे। अर मैं रोटी ल्या के दूँ, खा लियो और थोड़ी देर आराम कर लियो, दिमाग शांत होगा थारा। और के, रो ना माँ, चुप हो जा। देखी के हालत कर रही है अपनी। एकली बैठी ना रह्या कर माँ, जब बे मन में ख्याल आए जा हैं। नहीं, आजा, खड़ी हो। दर्द। माँ, वो ताले भीतर धरवा देती टूमा ने। तू धर दे, आड़े ढूंगे ढूंगा ला के बैठ गई। तो के मैं बतावेगी के? मैं तन्ने ही बोलूं हूँ। क्या हो गया? क्यां तै दिमाग खराब कर रहा मेरा? बावली कुत्ती ढाला चक्कर काटण लाग रही, के बात सै तो वा बता दे। तेरी माँ तलाक लेवे है। माँ तलाक ले है? न्यू तो कई बार कह ले इसने, मजाक में कहती होगी, बुढ़ापे में तलाक थोड़ी होया करे। मजाक ना है, सीरियस है इबकै, ठीक सै। तन्ने बड़ा बेरा सीरियस है इबकै। सारा बेरा मन्ने। फिर तू क्यां तै रिंगे है? तलाक मेरी माँ का होवे है, गोड्यां आंसू तेरा रे, क्यों भाई? तन्ने तो राजी होना चाहिए, तेरे तो मन की चाही होवे है ना। तेरी माँ की चिंता कोन्या मन्ने, तलाक दे एक गोली खा है। चिंता सै तो तिजोरी की, चौधर की चाबी की। न्यू ना थ्याया करती जब चौधर की चाबी, कर्म करने पड़्या करें। अरे बेहूदी लुगाई, आत्मा तेरी काली, हैं? दिमाग में तेरे में गंद भरया रहे 24 घंटे। घर के काम का तू हाथ ला के राजी ना, अर चाहिए तन्ने तिजोरी की चाबी, चौधर। नौकरानी छोड़ रखी है, सारा घेर का फूका हूँ, तड़के 4 बजे सुत्ती उठूं। हाँ तो बहू है इस घर की तू, काम तो करना पड़ेगा। हाँ तो फिर न्यू ए तो कहूँ हूँ, तू देखदा जाइए, ऐसा जादू चलाऊंगी, तेरी माँ ने मेरे सिवा कुछ दिखा ही कोन्या। इसा के करेगी? बता, के करेगी इसा? माँ की इतनी सेवा कर दूंगी कि उन्हें बस छोटी बहू ते न्यारा किमे ना लागे। अच्छा। हाँ। मतलब तू पहले सेवा करेगी और फिर तिजोरी की ताली लेगी? ताली भी लेऊंगी और टूम भी, और फिर देखिए सारा करना धरना मेरे हाथ में। और नू ना है, कदे तू नू सोचदा हो, अक मेरी भाभी के हाथ में चौधर चली जाएगी रे, सारी उम्र ज्यूकर तेरी माँ की चाल्या करती ना, नुए में हुक्म चलावेंगी। सोच ले किमे, और मेरा साथ दिए, ठीक सै, बता दिया पहले, कदे टांग अड़ाए जा। इसमें किमे मैं साथ सूं, मैं तेरे, तू चिंता ए ना करे। हाँ। जब तू सेवा करेगी तो फिर तो मन्ने तलाक लेने की भी टाल कर दे मेरी माँ, हैं? शुभ शुभ बोल ले। तू सेवा तो कर, अगली बात का तो के बेरा परमात्मा क्यूकर चाहवैगा, या आदत तेरे दिमाग में ठीक बैठी। ना, इब तो 60 की कोनी होई सै तू, 60 की हो जा ना, जिस दिन वो बुद्धि नाट जा रहा काम करते हैं, कड़ै गई तेरी बुद्धि, के सुण लाग रहा हूँ या? के सुण के आया है? के सुण के आऊँ? तलाक लेगी तू मेरे ते? हाँ, या बात मैंने कई बै कह ली, समझ में ना आई थी, सुणी कोन्या थी। क्यों बुढ़ापा में बेइज्जती करवाण लाग रही तू अपने आप की, मेरी भी? बेइज्जती तो तू करवा रहा है मेरे गांव में, तन्ने मेरी कर रखी सै, इज्जत का धेला खिंडा दिया तन्ने। अरे तन्ने तेरी की पड़ रही, मैं गांव में इज्जतदार आदमी कुहाऊं सूं, लोगां में जाके बैठूं, पांच आदमी पूछे सैं मन्ने। पूछे हैं? तो क्यां की पंचायत गड़काया करे? अरे सारे गांव के न्यू सोचते, यो अपने घर ने नहीं संभाल सकता, यो बाहर के फैसले सुणावैगा? हैं, जिसतै अपनी लुगाई नहीं संभलती, अपना घरवासा नहीं संभलता, वो के पंचायत में फैसले देवै है? मेरे नू समझ में ना आती। रै तेरी के, आज तो इसका मतलब घर तन्ने संभाल रखा है, मैं तो नाम का मर्द सूं इस घर में। मैं तो तन्ने किमे कहती ए कोन्या। तू कहवै तो कोनी। अरे वाह, तू कहवै भी कोनी, कह के कह जा है। मैं तेरे तै पीछा छुड़ाण लाग रही हूँ, तेरे आगे से दो कोन्या, ठीक सै, तलाक तो ले हूँ, तेरे क्यों झक हो रही है फिर इस बात की? अरे तो मेरी बेइज्जती कोनी की, तू तलाक लेके जाए बुढ़ापे में। तेरी बेइज्जती, इज्जत बेइज्जती तेरे सै, मेरे तो सै कोना, है, मैं तो ऊपर तै पड़ रही हूँ। देख, एक बात बताऊं, तू बेशक तलाक की अर्जी लगा दिए, पर मैं तलाक पर साइन कोनी करूं। कदे न्यू सोच दियो, गाम में नाम सै मेरा। तन्ने तेरे नाम की पड़ रही होगी। एक तलाक थी, मन्ने तो इब ठान ली, मैं तो तलाक लेऊं लेऊं, तेरे गेल्यां कोन्या रहूं मैं। पक्का फैसला तेरा? पक्की पक्का। मन में धार ली? धार रखी, जब तो गाण लाग रही हूँ तेरे आगे, हैं? जब तन्ने ये रुक्के सुणे होंगे, मैं तलाक ल्यूं हूँ। न्यू देख ले, घर में तीन बहू सैं तेरे, और बराबर के बालक हो रहे सैं। तेरे लक्षण सुन के अगर वह कौन सी पां ठागी ना, तो किसे दीन के नहीं रवांगे। मैं जब चली जाऊंगी ना आड़े तै, वे चाहे पां ठाओ, चाहे किमे करो, मेरे लेखे तेरे घर में कुछ होता रहो, मेरा तेरे तै पीछा छुट्टा जाएगा, तेरा मेरे तै पीछा छूट जाएगा, बस जय राम जी की। या तेरे मेरे ने क्यों ल्यावै बीच में तू? अपना कोनी गयो? ये तन्ने कर रख्या तेरा मेरा, मन्ने ना करया। मन्ने तो हमेशा जोड़ के चाली हूँ। अर परिवार ने सारे गाम गुआंढ में नू रुक्का था, पुष्पा का घर जिसा सै ना, उसा घर किसे का कोन्या, बसा रही है जिसा, तीनों छोरे काबू में कर रखे हैं, तीनों बहू काबू में हो रही है, पर तू, तन्ने जो मेरी इज्जत का धेला खिंडा दिया ना, उस तै सारे गाम में रुक्का पड़ रहा है। अक देख किसा हो गया यो इसका कुणबा। एक बात बताऊं, तन्ने न्यू बेरा है, मैं कदे झुक के कोनी चाल्या। तन्ने शुरू का बेरा इस बात का, मेरे माँ बाप लड़ते मर गए इस बात खातर। अरे और तन्ने उम्र बिता दी मेरे गेल, फिर भी नहीं समझ सकी तू आज तक। बीर मर्द का किसने बांट्या? ठीक सै। अरे एक फालतू बोलन तै एक नै लिमी खींचनी चाहिए। मैं लिमी खींचते आई हूँ सदाए, पर तू, तन्ने तो सिर में मूत्या है। तन्ने भी तो कसर कोनी छोड़ रहा, किसी दा ठा रखा मेरे ऊपर, आई समझ में? गोसे के तावड़ की मार रखे मेरे। तन्ने, तन्ने रे? हैं? तो तू साले बगा बगा मारा करता, हरामजादी, चली जा मेरे आँखां के आगे तै। तेरी सारी बर्दाश्त करती आण लाग रही सूं मैं आज ती। अर ईब के मैं कह चाहिए, ठीक सै, मन्ने फैसला ले लिया तो ले लिया। अर मेरे आगे ना रोण की जरूरत ना है, जा अपना काम कर ले के मैं। सुणे है के? सुणदी कोनी? देख, चल मानू मैं भाई छो छो में तन्ने कह दिया करता, आज के बाद में कोनी कहूंगा। देख, गाम में इज्जत खत्म हो जाएगी अगर तू इब तलाक लेगी बुढ़ापा में मेरी। जब तू इज्जत के बारे में सोचे है ना, तो आज यो दिन ना देखना पड़ता तन्ने। देख स्याणी, तेरे आगे हाथ जोड़ूं, अर कहवै ना, तो तेरे पाँव पकड़ दूंगा। पागल है के? यो के करण लाग रहे हो आप? तैं ना मन्ने छोड़ के ना जाओ। मैं इतनी भी खुद्दार ना हूँ कि अपने आदमी ने मैं अपने पायां में लोटाऊंगी और माफी मंगवाऊंगी। ठीक सै, आप चाहो तो मैं कोना लेती तलाक, पर हाँ, एक बात तन्ने मेरी माननी पड़ेगी। के? घर में जिक्र मतना करिए, बालकां ती ना बतानी तन्ने किसे ते भी, अक मन्ने अपना फैसला बदल लिया। ठीक सै, कोनी बताऊंगा, पर बात किमे हो, मन्ने तो बता दे। मन्ने तीनों बहुआं ती कोई जिम्मेदारी सौंपी है। अच्छा। कि मन्ने नू देखनी है, अक उनमें तै खरी कौन सी उतरेगी, ताकि मन्ने भी तो बेरा लागे कौन सी में कितना पानी मर रहा है और कौन सी इस घर की बहू कहने के लायक सै। ठीक सै, ले, मैं प्या दूंगा पानी डांगरां, जा तू कर ले आराम, जा। सुणे के? खड़ा हो। अरे कोई घड़ी तो शांति से सो जाण दिया करे। एक बार मेरी बात सुन ले पहला, जरूरी बात करनी मन्ने। खड़ा हो जल्दी। तन्ने नू बेरा माँ के करण लाग रही है? के कर दिया इबे? नू कहवै है, मेरी तिजोरी की चाबी और सारी टूम मैं तो लायक बहू नै थमाऊंगी। इब लायक बहू कौन सै और कौन दान दहेज लेके आई थी इस घर में? के तो मैं लेके आई थी और के मंजू लेके आई थी। एक बात बता, इसी तो माँ होगी और इसी होगी तू, और किमे बात कोन्या के? घर की तो चाबी है, किसे नै तो संभलावेगी। तो लायक नै संभलाओ नै, मन्ने ये खामखा दहेज तै भरया के हो घर? लायक का मतलब के है? अपना आपा में तो सारे लायक हो हैं। ना वो बढ़कर तो कोन्या, उसने क्याहें का ज्ञान कोनी। अर लेके के आई थी वो अपने घर तै, किम्मे भी ना। नुए नंगी बुच्ची के भेज दी थी उसके घरक्यां नै। हाँ तो फिर? हाँ तो हक मेरा बणे है, ठीक सै, सारे तंगना दिन मैं ले रही हूँ, तो टुम्मा पर भी मेरा हक सै, तिजोरी की चाबी पर भी मेरा हक सै। बता दूँ इधर तै, माँ नै समझा दे या बात। तड़कै किल्ला पर भी तेरा हक सै, ये ढूंढ पर भी तेरा हक कर दूं, और कित जाएंगे ये? ये कुण में लागेंगे? औरां का मन्ने ठेका कोनी। तो फिर तेरा ही ठेका है ना? हाँ, मन्ने तो मेरे तै मतलब है, मैं ही लेकर रहूंगी चाबी भी, तिजोरी भी। एक बात बताऊं, सीधा माथा बात करनी हो तो कर ले, बुद्धि मत ना फेरे ना, ऐसा काम हो जाएगा तेरा समझ में नहीं आओगी के हो रही है। तो मेरे तै छो में क्यों आण लाग रहा तू? तो किस तै हूं मैं? अपनी ए भलाई के बारे में सोचण लाग रही हूँ मैं, जो सब किमे उसे का हाथ में चला गया तो अपना यार, क्या तू भला सोचण वाली? अपनी, अपनी भीख मांगनी पड़ेगी अपन ने। हाँ, तो घर की चाबी उसका हाथ में दी जाया करे जो सबका भला का बारे में सोचा है, अपना अपना नहीं। तो तेरा भरा जगत का भरा, तन्ने तो सोच ली बस या। बकवास मारा है मेरे तो राख ने। अर माँ का तो बेरा कोनी, तन्ने तलाक चाहिए ना तो लेकर बेशक जांदी रह। आई है धन आली, ले आई है या, तो क्या तर लोग कर रही थी, इधर तै रह ले आ। कह ले जा तू किम्मे भी, चाबी भी मैं लेकर रहूंगी और सारी टूम भी। तो किम्मे कोनी लेकर रहेगी, तो इस थोपड़न लेगी तुड़वा मेरे पे और फिर निचलाई बैठ जाएगी आराम तै, पहले बताऊं। जा, मन्ने बेरा, मन्ने करना पड़ेगा सब किम्मे, तेरे बस की बात ना है। लुगाई एक ढाल 24 घंटे घर गुल्ली में पड़्या रहेगा। या लुगाई भाई मानना कोन्या, इसने सोच राखी है। मैं नू सोचूं, जाने दे रे, जाने दे, क्यों हाथ ठाया, क्यों हाथ ठाया। जिस दिन हाथ तलै आ जाएगी ना, उस दिन तेरा सारी अकल समझ में आ जाएगी, के होया करे, के नहीं होया करे। आई, ने बता, तू माँ के कपड़े धोया करे, माँ के मैले कपड़े कित सै? जीजी, धोऊंगी। भीतरले कमरे में धर के आई थी, के बात होगी? तू क्यों धोवेगी? मैं धोऊंगी। तू धोवेगी? हाँ, मैं धोऊंगी। और तू कद तै धोण लागी? ले देख, तेरे तो एलर्जी होया करे सर्फ तै हाथां में। आज तो धोण लागी। अर नू बता, माँ ने के कुछ पसंद है खाणे में? आज के बाद तू नहीं, मैं रोटी दूंगी माँ ताई। हाँ, तो रोटी दे दियो, बनाऊं तो मैं ही। कहण तो लाग रही, माँ का सारा काम मैं करूंगी। तू तेरा रोटी बनाओगी तू? हाँ, रोटी भी बनाऊंगी। पर तू तो नू कह्या करे, तन्ने धुम्मे तै दिक्कत सै। धुम्मे तै दिक्कत थी, पर ईब कोन्या। अच्छा, धूमे तै दिक्कत भी खत्म होगी, एकदम सर्फ तै एलर्जी भी खत्म होगी। इस चमत्कार का कारण? ए बावली, कारण है यो। अरे एक बात बता, तू याड़े झाड़ू कै लाग रही, तन्ने टूम टाम ना चाहिए? किसी बात करे मंजू, भला मेरा क्यूकर हो सकै उन पे, मेरे बाबू ने टूम घाली ने। अर ऊँ भी, मैं तो गरीब घर तै हूँ, ठीक, थारी सेवा पाणी कर दूंगी, वो ही बड़ी बात है। सही कहण लाग रही है बेबे, तन्ने के बेरा, ये थमने तो सोना कदे देख्या भी नहीं होगा। तू तो शुक्र मना अपना, जो झोपड़ी तै ठा कै आड़े महल में बिठा दी। या बात तो तू ठीक कह जमा मंजू, मैं है ना अपने सासू ससुरा की शुक्रिया अदा करी जाऊँ हमेशा इस बात का, अक उनने मेरे बाबू तै इतना मान दिया, अक सारी रिश्तेदारी में उनका नू हुआ है। हाँ भाई, छोरी का सासरा कितना बड्डा खानदान सै। हाँ तो ठीक है, अच्छा है तन्ने अपनी जगह का बेरा है। अर एक बार फेर तै कहूँ हूँ, तेरे देवर के कपड़े लत्ते, रोटी टुक्का का देख लिए, क्योंकि मेरे तै तो इब एक ही माणस का होगा। माँ का सारा काम मैं आपे कर लिया करूँगी। माँ का करे तो देवर का भी करे, अच्छा लागे है? उसके कपड़े मैं मांग के ल्याऊंगी धोण खातर, रोटी मैं पूछ के आऊंगी के खागा। इब तू बताओगी कि मन्ने के करना चाहिए, के नहीं? मैं बताऊं मंजू, मेरा खसम बाहर कमावै, आड़ै ना रहता, मन्ने दायरे बरतने पड़े हैं। तेरे आदमी धोरै पूछती अच्छी ना लगूंगी मैं। क्यां तै? क्यों ना पूछती अच्छी लगेगी? किमे सामान मंगाना हो जब तो पट दे ही कह दे, अक तेरा भाई बाहर जा रहा है जी, यो सामान ले आइयो। ठीक सै, कर दूंगी काम, कोए छोटे पाप की होती नहीं। जबान ते ही ढाल लड़ाओ कती। मधु है? हाँ बाबू। ये बेटा, रोटी घाल के दे ले, भूख लाग रही है। बाबू, मन्ने टेम कोनी रोटी राटी घालण का। वा शालू होगी अर के मंजू होगी, उस पै घलवा ल्यो। वो के बेरा के काम करती होंगी बेटी। किम्मे काम ना करती बाबू, ठाली पड़ी सै। काम तो दिखदा कोनी, मैं लाग रही सूं। ये तो कोई बात कोनी, एक बार इन बर्तनां नै छोड़ दे। अरे थाली रही तेरे स्यामी, घाल के दे दे बेटा, खा के चला जाऊंगा मैं। बाबू देख, मेरी माँ की आसंग कोनी, उसका सर में दर्द हो रहा है, चाय की घूंट बना के दूंगी मैं। अर है ना, आगे तै मेरे तै क्यां ए काम की ना कहा करो, मैं मेरी माँ माँ का काम करूंगी बस। न्यू क्यूकर बोले तू? जब कह दी बाबू, ठाली कोन्या मैं, दिखती कोनी के थमने? ठीक सै बेटी। शालू ए, ए मंजू, ए बेटा, रोटी लाइए घाल के। आए बड़े, मैं दूंगी गरम गरम फुलके, जरूर खाओगा मेरे हाथ के तो। माँ। हाँ। बाहर नै आ जा। के तेरे बाप कसर छोड़े के तू और मारण लाग रहा मेरे? कसर छोड़ण की बात ए कोनी छोड़ी तन्ने तो। मन्ने के कर दिया? तन्ने तेरी रामायण मेरे सर पे गेर दी। तन्ने तो शांति होगी तेरे जीवन में तो। मेरा क्यों उथल पुथल मचा के रख्या यो? क्यों बात नै गोल गोल घुमाण लाग रहा है? साफ क्यों ना बक देता? के है तेरे भीतर में? साफ के बकूं साफ है? हैं? मसां लड़ भिड़ के उसने लाइन पे ल्याया करदा। वा इसी लाइन पे ल्या दी, तन्ने तो लोग नै भूल रही है। अब मन्ने किमे कमाना भी है, काम पे भी जाना है, रोटी टुक्का भी देने हैं। हैं, रोटियां टाइम पै वा तेरे काम करती पावै है। फिर भाई मन्ने नाटी है, हैं? अक टिकड़े बना बना के मन्ने देओ अपने खसमां ती, मन्ने नाटी है के? नाटी। तू मेरे सिर पे चढ़ रहा। तन्ने बाबू का काम नहीं सुहाया कदे करता, ठीक है, तन्ने म्हारा भी कोनी सुहावै। तू किसी बात करण लाग रहा है? कदे कदे तो मन्ने अपने आप पे शक होण लाग जा, तू मेरी औलाद सै। तन्ने तो शक हो है, अर म्हारा हो है माथा खराब। न्यू सोच के ना तू म्हारी माँ सै के नहीं, किते तै ठा के ल्याई थी के? तू हमने दो घड़ी सुख तै रहण नहीं देंदी है माँ, तन्ने साची बताऊं बात। जूते काढ़ के ना तेरे थोबड़े लाल बना दूंगी, फालतू ना बोले तू। कोई काम क्यों ना कर लेता अपना, चले जा ड्यूटी पे। ड्यूटी पे जाण जोगे छोड़े कोन्या। ठीक है, मेरा तो ऐसा जी करे धोळे झंडी बगा दूं और अपना आड़े लाग जाऊं। मन्ने भी ला ले तेरे चरणां में। माथा खराब ठीक सै, घर की घर नै जा, सब किमे करवा सके तो। मैं न्यू कहूं माथा खराब मना करे, सांझ ती सारा सब किमे फैसला कर दूंगी मैं, बस होगी शांति। हो रही है, सांझ बेरा ना कद आओगी, इसी सांझ ले आओ किसे दिन, सब सारा कुणबा टांग्या पै होगा। तड़कै तो कोनी आओ, आज सांझ नै कर दूंगी फैसला। के कह दी माँ? तीनों कट्ठे बुला ली हम तो, के बात होगी सी? हाँ। ठीक तो है माँ तू? मैं तो ठीक हूँ, कोई वजह होगी जब तो थम मन्ने कट्ठी करी हो। पक्का बाबू ने किमे कह दी होगी फिर। बाबू ने कुछ ना कही, मन्ने थम बुलाई हो। अक जो मन्ने फैसला लिया था तलाक लेने का, तो वो भी मन्ने कैंसिल कर दिया। क्यों? बाबू गेल सुलह होगी तेरी? हाँ, सुलह होगी। ए माँ, बाबू तो दो दिन पाछे फेर ये छड़ दम तारैगा। ये बीर मर्द का किसने बांट्या है? कदे मेरे ते भी गलती हो जाती, छो छो में वो भी किमे कह देता, तो थमने तो राजी होना चाहिए इब। और जो मन्ने एक थारे ती काम सौंप्या था, घर की चौधर का, घर की ताली देण का, और घर की टूम ठेकरी किसके मन्ने नाम करनी सै, इब उसका भी टाइम आ गया। हाँ, वो तो मन्ने बेरा है माँ, मैं संभाल लूंगी। इब न्यू बता, ताम आड़े रहोगे तो सीधी सी बात सै, ताम ही करोगे वो सब किमे तो। हाँ, या बात कही ना थमने ठीक। इब देख, बुढ़ापे का शरीर हो गया, हाड गोड्डे काम कोना करते। इब चौधर की ताली पूंजी क्यूकर संभालूंगी मैं? अर वे टूम ठेक री, जब मन्नै छाती पे धर ली, तो न्यू खतरा बण्या रहे, कद मैं मेरा अटैक आ जाए। तब मैंने ये फैसला लिया है कि या चौधर मन्नै किस्त ही देणी सै। माँ, तेरी उम्मीदां पे मैं खरी उतरूंगी। जिम्मेवारी जो देगी ना मेरे ती, बखूबी निभाऊंगी उसनै। माँ, अपणे फर्ज तै मैं भी उल्टी ना हटूं। अर तन्नै तो बेरा है, घर में सबतै चातर बहू मैं ही हूँ। हाँ, हाँ, चातर तो थम दोनों सो ए, पर मन्नै ताली पूंजी उस ती सौंपणी है ना, जो संस्कारी है, गुणवान है, जो इस घर नै आगे ती बसा के चालेगी, समझी? तो वो है शालू। हाँ? के कहण लाग रही माँ? पागल होगी के माँ? इस अनपढ़ गवार नै क्यां का बेरा है, के संभालेगी घर नै? अर इसनै कदे धन देख्या नी और नी, आग ला देगी सब क्यां कै। हाँ, हाँ, इसनै रपियां का लोभ कोन्या, जब्बे तो या पूरे घर नै एक करके रखेगी। मन्नै थारे ती एक बे के कह दी, अक जो संस्कारी होगी मैं उससे तो सब किमे सौंपूंगी। अरे थम अपणी धणियां की ना होई, तो मेरी कद तै होगी? थारे सुसरे नै थारे तै न्यू कह दी रे रोटी घाल दो, थारे आदमी नै थारे तै न्यू कह दी रे मन्नै ऑफिस में जाणा, टिफिन पैक कर दे। थमनै के करया? हम माँ की सेवा करण लाग रही हैं, हैं? अरे धन दौलत थारे हाथ में आ गई, थम तो मेरे भी लात मार दोगी। करोगी ना ये काम? ना माँ। तो मन्नै फैसला ले लिया, अक इस घर की चाबी मैं शालू के हाथ में सौंपूंगी, या ये संभालेगी, या बड्डी है, जो या करेगी, जो इसका फैसला होगा, वो थारे लिए मान्य होगा। इब थमनै मानना है तो ठीक, ना मानना है तो अपणे घरां फोन करो, अपणे बाप नै बुलाओ। ना माँ। और अपणा झोला ठाओ और जा सको। माँ, जुकर तू रखेगी, हम तो न्यू ए रह लेंगे, कितै फोन। मैं नहीं, मैं तो के बार कह देण की हूँ, जुकर शालू कहेगी उस तरह थम रहो तो ठीक सै, ना तो अपणा फोन कर दो। कोई बात ना माँ, अर या भी म्हारी बड्डी बेबे है। हाँ। कह्या मानांगे सारा। अर असल में तो गलती म्हारी ए है, जो अपणे ब्याहे खसम नै भी भूल गई थी, पीसां के लोभ में। ए माँ, कुछ मीठा बणा ली, जब थारा तलाक ए नहीं होता, खुशी की बात सै या तो। खा लेगी हलवा, हैं? चलो।